कहाँ है वो मेर के दिया बेटा, वो मैं लेके रखूँ। जय जोहार संगवारी हो, मैं हरव मीता, अउ अपन चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत करत हव। कैसे हव आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो, एकदम मस्त हो। त मोर तरफ से संगवारी हो, जम्मो यूट्यूब फैमिली ला दिवाली तिहार के बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना संगवारी हो। Wish you a very very happy Diwali। त संगवारी हो, देख सकत हव अभी मैं ह हो चुके हव रेडी। अउ अभी हमन करबो संगवारी हो पूजा पाठ। त पूजा पाठ के तैयारी म अभी मैं लगे हव। अउ अभी जो है संगवारी हो, बजत हे घड़ी म 8 बजत हे। देख सकत हव मैं हो चुके हव तैयार, अउ दोनों बाबू ला घलो रेडी कर डरे हव, कपड़ा उपड़ा पहिना डरे हव। त अभी हमन करबो पूजा पाठ संगवारी हो। देख सकत हव मोर बेटा मन के साथ थोड़ा बहुत सेल्फी लेवत हव, मोर अंशु अन्नू के साथ। अउ ये हरे मोर छोटे बेटा अंशु, जेकर साथ मैं फोटो क्लिक करवावत हव संगवारी हो। देख सकत हव सुपर क्यूट बॉय मोर बेटा। त पूरा ब्लॉग है आज के जबर, पूरा वीडियो में आखिरी तक बने रहू, एकदम जबरदस्त है आज के ब्लॉग वीडियो ह। कैसे करथन पूजा पाठ, का होथे, पूरा ब्लॉग में आप मन के साथ शेयर करबो। त पूरा ब्लॉग है आज के जबर, पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू संगवारी हो। अउ ए डहर देख सकत हव संगवारी हो, मैं बाबा जी के अभी पूजा करत हव। मोर अन्नू बेटा ला मोबाइल ला पकड़ा दे हव, ब्लॉग बना बेटा, ऐसे करके शूट कर करके। तो वही कैमरा ल पकड़े संगवारी हो, देख सकत हव कैसे एंगल म शूट करत हे वीडियो ल तेला। अउ मोर हस्बैंड अभी चलत हे संगवारी हो, क्रिकेट मैच चलत हे, त क्रिकेट मैच के आनंद लेवत हे। वैसे वो ज़्यादा पूजा पाठ अउ तीज त्योहार म इंटरेस्ट नहीं लेवे संगवारी हो, त मही भर करथव जो भी करथव तेला। कभी आप मन मोर ब्लॉग देखत हो, तीज तिहार मनाना रहिथे अउ पूजा पाठ वगैरह करना रहिथे, त मही ह करथव संगवारी हो। अउ अभी मैं ह करत हव अपन बाई के पूजा। अउ मैं ह अन्नू के पापा ल कहे हव कि चल ना जी, वो वाले घर म जाबो, जहाँ गाड़ी रखथन, वहाँ पूजा करबो करके। तो टाल दिसे अउ क्रिकेट मैच देखा संगवारी हो, तो मैं ज़्यादा जिद घलो नहीं करे हव। त हम भी मन ह महतारी बेटा ये तिहार ला सेलिब्रेट करे हन संगवारी हो। अउ आगे आप मन ला देखाबो कि कैसे कैसे आतिशबाजी करे हन, त पूरा ब्लॉग वीडियो में बने रहो। ए डहर देखा मोर छोटे बेटा अंशु तैयार होके भारी मस्ती करत हे, एती एती ये करत हे भाई, देख सकत हव आप मन ह। त मोर बेटा कैसे लगत हे, कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। ये साल ओकर पापा तीन तीन जोड़ी ले दोनों भाई बर कपड़ा एकदम बढ़िया। 5 दिन के तिहार होथे त मस्त बढ़िया 3 दिन 4 दिन ला अलग अलग कपड़ा पहिनहू बेटा, ऐसे करके ले हे। अउ मैं ह आ चुके हव घर के बाहर, अउ हमर घर के बाहर संगवारी हो एकदम अंधेरा रहिथे, एकदम हे रहिथे, देख सकत हव अंधियार हवय। त मैं ह निकले हव अभी घर के बाहर, अउ मोर बेटा मन ह दोनों झन ह यही मेर हवय। त महू ओकर मन के साथ में थोड़ा बहुत आतिशबाजी करन लगत हव, सुरसुरी चलात हव, संगे संग चकरी अउ अनारदाना के घलो आनंद लेवत हव संगवारी हो। देख सकत हव आप मन ह कतेक सुग्घर जलत हे। अनारदाना ला, जल्दी ला। नहीं जले, ठीक से जला ना। आंसू, एक ठन मैं जलाहूँ बेटा। ओए। अब मैं एक ठन लानू। एक ठन ला मैं बेटा। अपने अपन करथे, हमला मम्मी ल देवय नहीं। देवा तो हो जला के। चल। जला। हैप्पी दिवाली अन्नू। अंशु आ, कहाँ लुका गे? एल चकरी ल घलो चला। ये दे। आ ना, उही में ला देख ना बेटा, उही में ला देख। भैया कैसे करत जलावत। गुद्दे, गुद्दे, बड़ वेला। हाँ। अनारदाना थोड़ा ज्यादा चलथे, अनार चकरी ह। हाँ, ढूल देथे सा। अंधियार, अंधियार आज। वाह, कहाँ चल दीस? अब यहू घूमे रहितिस हा। हैप्पी दिवाली। वाह, कति मेर रख देस बेटा। कोन हा? नहीं लगे, ती चल। अरा। अउ लगा रे, अउ लगा रे, अउ लगा रे। अउ लगा नू। ता, ई मेर लगा बेटा, ई मेर लगा। का होगे? ईमेल लगा ना। नहीं होय, नहीं होय। जल्दी कर। आराम से बेटा। भाग, भाग। संगवारी हो, ये रहिस हे आज के हमर ब्लॉग वीडियो। कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। मस्त मस्त अपडेट महतारी बोली भाखा मा ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल ला झटकुन सब्सक्राइब करा। त ये रहिस हे हमर दिवाली धमाका स्पेशल ब्लॉग संगवारी हो। तो चला बहुत जल्दी मिलबो अगला ब्लॉग वीडियो में। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो, मस्त रहो। तो कैसे लगिस हे आज के हमर